नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। हम नीरज कुमार कुशवाहा, स्टूडियो सागर फिल्म से और हमारे यूट्यूब चैनल सागर फिल्म्स में रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। और हम आज रउआ लोग खातिर लेके आयल बनी गायक नायक नागेंद्र उजाला जी के मार धाड़ से भरपूर और एगो बेहतरीन फिल्मी स्टाइल में शूटिंग वीडियो, जोना के रउआ लोग ये वीडियो फुटेज में देख सकतनी कि कितना बेहतरीन, कितना अच्छा ये वीडियो फिल्मी स्टाइल में बना जाता। जौन की वीडियो में रुआ लोग काम करे वाला आदमी के भी देख सकतनी कि कितना एक्शन मार धाड़ से भरपूर ये वीडियो बनता, जोना के शूटिंग भइल बा। और ये वीडियो एकदम बेहतरीन से बेहतरीन होखे वाला बा। रुआ लोग ये वीडियो के एंगल म्यूजिक पर जाके देख सकतनी। बहुत जल्दी वीडियो आवे वाला बा, जोना में रुआ लोग उजाला टीम के बहुत सारे सदस्य मिल के ये वीडियो के बहुत चार चांद लगावे में बहुत ही मेहनत कैले वालो। तो जहाँ तक रुआ के बता दें कि ये वीडियो में बेहतरीन से बेहतरीन लोकेशन लेके और फिल्मी स्टाइल में रुआ ये फुटेज में देख सकतनी कि फिल्मी स्टाइल में गायक नायक नागेंद्र उजाला जी के इस साल के मेरे बाबा महाकाल के बाद एगो और ही बेहतरीन वीडियो होके जाता। तो रुआ लोग ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करें ताकि आगे वाला वीडियो के रुआ लोग ज़्यादा प्यार आशीर्वाद दे सकें। तो देर ना करें, ये वीडियो के लाइक कमेंट शेयर ज़रूर करें। और हमारी चैनल पर नया बने तो हमारे यूट्यूब चैनल सागर फिल्म्स के सब्सक्राइब ज़रूर करें और बेल घंटी के ज़रूर दबाएं। और रुआ के बता दें कि जॉन एल्बम के रुआ लो शूटिंग वीडियो देखत तनी लो, वो एल्बम के गायक बने नागेंद्र उजाला जी और गीतकार बने अर्जुन शर्मा जी और वीडियो डायरेक्टर बने आर्यन देव जी। और साथ ही साथ ये वीडियो में जे मॉडल के रूप में काम कैले बा, जे अभिनेत्री के रूप में काम कैले बा, वहाँ का निशा सिंह जी बानी। और ये वीडियो के जे बढ़िया से बढ़िया अपने कैमरा में कैद कैले बा। तो रुआ लोग को बता दी कि वो कैमरामैन रवि राठौर जी बानी, जौन की पटना से बानी। और ये वीडियो में खास करके पटना के ही लोकेशन ज़्यादा लाल गल बा, जौन की बिहार के एगो बड़ा शहर बा। तो और भी ये वीडियो में एक्टर, मेन एक्टर में बानी भाई नागेंद्र उजाला जी। विलन में बानी, मेन विलन में अमित तिवारी जी। और सेकेंड विलन में बानी ब्रजेश बाबू जी। और सबसे छोटा विलन यानी सबसे बेहतरीन कलाकारी दिखावे वाला में सबसे छोटा विलन पंकज शर्मा जी बने, जौन की नागेंद्र उजाला जी के हर वीडियो में कुछ न कुछ किरदार निभावनी। वहाँ के एगो कलाकारी में एगो अलग ही भाव रहेला। तो और भी विलन कलाकार में बानी बुलेट बेजोड़ मदेशिया जी, धनेश प्रजापति जी बानी, जौन की नागेंद्र उजाला जी के साथ हरदम एक साथ रहे वाला आदमी बानी लोग। और उजाला टीम के बेहतरीन से बेहतरीन आपन कला दे के उजाला जी के बेहतरीन बनावे के कोशिश करते हैं लोग। तो रुआ लोग को बता दें कि ये वीडियो देखल ना भूली लोगिन। और ये वीडियो बहुत कम समय में रुआ लोग के देखे के मिली, जौन की कुमार रमेश जी के प्रस्तुति से एंगल म्यूजिक से ये वीडियो रिलीज हुई और बहुत ही जल्द रुआ लोग को देखे के मिली। ये सैड सॉन्ग के वीडियो बा और ये वीडियो में रुआ लोग को हर तरह के देखे के मिली, हर चीज़ देखे के मिली। मान ली कि ये वीडियो में शादी विवाह के माहौल भी देखे के मिली, मार धाड़ के से भरपूर फिल्मी स्टाइल में सब एक से एक सीन मिली।
रुआ लो वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और हमारे चैनल पर अगर रुआ नया बने तो चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन के दबाएं और लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें। सागर फिल्म्स के ढेर सारा प्यार आशीर्वाद दें और ऐसा वीडियो रुआ लोग खातिर हम लेके आवत रहें। तो ये वीडियो के इंतज़ार बहुत कम समय बा कि रुआ लोग के बहुत जल्द देखे के मिली। भाई नागेंद्र उजाला जी के और उजाला टीम के द्वारा एगो बेहतरीन पेशकश इस साल के मेरे बाबा महाकाल के बाद एगो और ही ठांसू धमाकेदार वीडियो आवे जाता, जौन वीडियो बहुत ही बेहतरीन हुई। तो एक साथ हम रुआ से विदा लेवे चाहतनी और ऐसे ही सागर फिल्म्स के प्यार आशीर्वाद बनौले रहें और ढेर सारा आशीर्वाद दें सागर फिल्म्स के और हमारी वीडियो को शेयर करें, सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें। धन्यवाद, नमस्कार।